मला चलत से उगी न रखल ले भोर के मला चलत से उगी न रखल ले भोर के अपहर हमारे बहस लगता हमके चढ़ा हो 2 दिन से सभे भूखल प्यासल पनिया में रही कैसे खड़ा हो अजी से न रूसी रउआ मुहावा से मोड़ के अजी से न रूसी रउआ मुहावा से मोड़ के मला चलत से उगे न रखल ले भोर के मला चलत से उगे न रखल ले भोर के अपहर बहनिया के बड़ा तू भाई चढ़ी के हवा रखा हो हाँ देखे दर्शन सबके कद परसन अब न देरी लगा हो कृष्ण मूर्तिकार बैठल बाड़े है अगोर के कृष्ण मूर्तिकार बैठल बाड़े है अगोर के मला चलत से उगी न रखल ले भोर के मला चलत से उगी न रखल ले भोर के।